चकोरा नेता की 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 लागत तो बा वही गतिया कैसे जयकारा तो लागत कैसा हो हमारा नेता कैसा हो हमारा नेता कैसा हो हमारा नेता कैसा हो हमारा नेता कैसा हो शनिचरा गरह चहर गइल फिर अब एको जना अस्थिर ना रहिल ई बात के जान ल लागत वही बा बड़ी आराम से बैठल रहत ल जेल में लो सर तबे ठीक रही सर अब तो और अति करी अभी 5 साल बड़ी शांति से खैलक हलो अब खा चलो बबुआ ये तो सामने लोग तो फिर विरोधी है के पार्टी के हई वह नो वह अब देखो फिर का करता पीछे तो 5 साल हमरा के जेल भेजवाइए देले बा आई अब किर देखो जे का करता अब रह गइल कि अब जौन होई तो होई अब का कइली हमनी के त नेतागिरी के काम बा आवे के जाए के काम बा तो होते रही चलो अब देखो गावता तो करत का ओकरा हाथ में मोलो लौकता नेताजी जे ई मालाई कहाँ से तोरा लगे तो पैसे न रहा ई चुरावल हो ई मांगल हो ई कहाँ से ले ली बड़ी मलवा मांगल हो न मांगल हो आ न चोरावल हो ई मुर्घटिया में से कुकुर के नहीं 5 साल खातिर भेज रहे थे कितना दिन खातिर भेज रे साला कुकुर कही का